हेलो दोस्तों, तो आज मैं गया हमारे बड़े भाई साहब भोजराज सिंह के वहाँ। वहाँ थोड़ा काम था, मैं थोड़ा गांव गया, गांव जाके प्रीडेटर लिया, प्रीडेटर लेके प्रीडेटर पीन पछे हो गयो काम माथे। काम जान स्टार्ट कीनो, पट्टे खोले, पट्टे खोलन लगावणे हरू कीने। पछे पट्टी खोली बीजोड़ी, बीजोड़ी पट्टी खोल चेक करी सब, पट्टे खोली ढक, ढक खोल पछे लगावणी की स्टार्ट पट्टे। पछे मैं कतरियो बोट, बोट कतर पछे बोट करियो चेक, मैं केड़ो कतरीजो बोट, जणा बोट कतरीजो के बढ़िया। तो मैं कहे लगावणो स्टार्ट कर दो, तो मैं बोट कीनो लगावणो स्टार्ट। पछे मैं रेवल कीनो बोट, रेवल में एकदम बढ़िया आओ तो पछे बीजोड़े कमरे में लगावण कीनी हरू पट्टी। पछे बीजोड़े साइड पट्टी लगान मैं लगायो पाछो बोट, बोट लगान पछे मैं MCB आलो करतो होल। होल कर पछे भोजराज सिंह ने आई गया के तू केड़ो काम करे? मैं कह्यो ठीक ही करां। तो के बढ़िया काम करे एकदम। मैं कह्यो एकदम बढ़िया करीला। पछे हूँ बाहर सोलण लाग गयो पाछो काम माथे। पाछो काम कर, पछे मैं बाहर करी टेप गड्डी, टेप गड्डी कर, पछे मैं लगायो बल्ब वालो होल्डर, होल्डर लगा, आज मारो काम होयो इतो ही। मैं के काले आई पाछो, आज काम होए इतो ही।